नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मंत्र अउ विधि बतावत हूँ, जेन भाई ला करना है ते कर सकथे। जादे दुश्मन ह परेशान करत हे, जादे दुश्मन परेशान करत हे, तब ये विधि करबे, ओकर घर भर के पूरा खून के उल्टी करही। दुश्मन घर के जतना ओकर घर म रही, लोग लइका सियान, वो सब कोई उल्टी टट्टी सब करही। अब मंत्र ला सुन। भीतरगढ़ के पावन बइगा, जहाँ बइठे कौरू नगर देवता, इंदल काट कलेजा खाता, सुन वो रखत मौली देवता, दुहाई माता पताल पुरहिन के। दोस्तों, ये मंत्र ए, ये मंत्र ला पढ़ के तीन घाव पढ़बे अउ दुश्मन के घर के दरवाजा के सामने, घर के दरवाजा के सामने मतलब 2-3 हाथ धुरिया, एला रात के करना है। सब दुश्मन के घर के परिवार में सब सो जही, सो जही ना, तेकर बाद रात के 12 बजे जा अउ मेर गड्ढा खन ले, अतना गड्ढा खन ले, दू नींबू अउ खून बोकरा के अउ शमशान घाट के चीता के हड्डी अतना बड़ चोरा के नानना है। चोरा के नान के ओमेर दू नींबू काट के वो गड्ढा म खून अउ हड्डी अउ नींबू खड़ी काटना है अउ दाब दे। ओकर बाद 3 दिन के अंदर वो दुश्मन के परिवार भर पूरा खून के उल्टी करे के चालू हो जाही। पूरा वो मसान ह सिधाही, मतलब ओकर हाथ ला टोर के ना रहिबे तो पूरा मसान आके वो गड्ढा में बैठे रही। जब दुश्मन ह घर ला बाहर निकलही, वो गड्ढा में पैर रखीच, तब ओकर पर चघ जही। ओकर बाद पूरा घर भर के पूरा उल्टी टट्टी करे के चालू हो जही। देख भाई, ज़्यादा परेशानी है तब ये करबे, ज़्यादा दुश्मन तोला दुख देवत हे, तकलीफ देवत हे, तब ये करबे। 3 दिन के अंदर वो खून के अइसे उल्टी करही, ओकर जीना मुश्किल हो जही, अइसे होही। जय माँ काली।